एक बार जोरदार ताली हमर अमन भाई। यूट्यूब में बिल्कुल सर्च करहू अमन जस झांकी, जय अम्बे जस झांकी। 2 साल में बोले बर सीख जथे, लइका 2 साल में बोले बर सीख जथे, लेकिन जिंदगी में कब अउ कहाँ कइसनहा बोलना हे, एला सीखे बर दाई पूरा जिंदगी बीत जथे, पूरा जिंदगी। सत्संग में ही हमला पता चलथे कि हमला समाज में रहना चाहिए कहिके, अउ टीवी में संस्कार नाम की चीज नहीं रे बाबा। वाह, एक तो धारा, ओकर बोले में अश्लीलता, ओकर रेंगे में अश्लीलता, ओकर चले में अश्लीलता, अउ कैमरा वाला फोकस करो, वो कैमरा घुमाथे, वहू में अश्लीलता। अउ पेपर म आइस परसों, सबसे ज्यादा पैसा कोन कमाथे? वही धारावाहिक। भाभी जी घर पे है कि नहीं, मोला समझ नहीं आए, वो देखत कोन होही? अउ एक बार उसने घटिया फिल्म बनाने वाले मन, घटिया धारावाहिक बनाने वाले मन हा पैसा ज्यादा कमाथे दाई, वो उपराहा पैसा का करथे? फिर समाज ला बर्बाद करे बर घटिया वाला पिक्चर बनही, घटिया वाला धारावाहिक बनही। एक तो बनाए हे भाभी जी घर पे है कि नहीं, फिर दूसरा बनही, भाभी जी आई थी, कहाँ चली गई?